जय जोहार संगवारी हो। अभी आप मन जेन वीडियो देखत हो, ए वीडियो ह गरियाबंद जिला के राजिम फिंगेश्वर मुख्य मार्ग के बीच के आवय, जो कि 15 सितंबर के आवय। हो ये रिसे कि 15 सितंबर के मैं कुछ काम से फिंगेश्वर जावत रहेंव, त मोला रास्ता में ये गाड़ी दिखिस और मैं देख के हैरान रह गेंव कि ये गाड़ी में ना स्कूली छात्र छात्रा मन ला गाय गरवा सन भर के कहीं ले जाए जात रिसे। हो सकथे कि पिकनिक जावत रिसे कोनो डहर, है नी, घूमे फिरे बर स्कूल डहर ले। अउ हैरानगी कब होइस, जब मैं ना गाड़ी में वो स्कूल के गुरुजी अउ बहन जी मन ला घलो देखेंव। अब आप सोचो आप मन कि हमर सामने आज तक ऐसे कई ठी उदाहरण आए हे, जेमा ऐसने मालवाहक गाड़ी में अगर लोगन मन भर के कहीं जावत हे, तो वो गाड़ी या तो एक्सीडेंट हो गए हे, या ऐसने दे गाड़ी के किनारे में बैठे रहे के मारे कोनो मन गिर गिस अउ खत्म हो गिस। अब अतेक खतरनाक स्थिति, अउ स्थिति के जानकारी ना वो स्कूल के गुरुजी अउ बहन जी मन ला तो पताच हे, साथे साथ ये जो लइका मन हे ना, तेखर माता पिता मन ला घलो पता होही, लेकिन एखर बावजूद वो माता पिता मन ना, अब ओखर लइका मन ह, चल भाई सस्ता में, कम खर्च में कोनो मेर घूम के आ जाही, पिकनिक मना के आ जाही कहिके ना, वो मन घलो ये खतरा ला नजरअंदाज कर दिस, जबकि ना ये बहुत भारी पड़ सकत रिसे। मोर कहना ये हे कि अइसने जानबूझ के अगर कोनो खतरा मोल लेवत हे, तो ओकर परिणाम न नकारात्मक ही आही। भगवान अच्छा करिस कि इमन संग कोई दुर्घटना नहीं होइस, लेकिन आप मन सोचो, अगर इमन संग कोई दुर्घटना हो जतिस, अउ मान लो भगवान ना करे, कोखरो संग कुछ गलत हो जतिस, कोखरो प्राण छूट जतिस, त फिर ना ओकरे घर वाले मन ना रोवत बैठे रहितिस। हैं, अब आप मन सोचो, ये स्थिति नहीं होना रहिसे। अब ये स्थिति घलो काबर बाढ़त हमर छत्तीसगढ़ में मालूम? काबर कि जेन के ऊपर जिम्मेदारी हे, ये सब एदे मालवाहक गाड़ी में लोगन मन ला ढोए के, त एखर विरुद्ध में कार्रवाई करे के जेन ला अधिकार हे, पुलिस ला या यातायात वाले मन ला, उही मन कार्रवाई नहीं करे। अब एखरे मारे ना लोगन मन खर्चा कम पड़ही कहिके, ये तो मालवाहक गाड़ी में जाबो त कहिके, त ओमन ह ओइसने वो धंधा धर ले हे। कोनो मेर घूमे ल जात लोगन मन अपन समूह बना के त मालवाहक गाड़ी में जाथे, कोखरो सगाई हे त ओमा मालवाहक गाड़ी में जाथे, कोखरो शादी हे त ओहू म बारात मालवाहक गाड़ी में जाथे। अइसने चलत हे। अब वो तो चलत रहिस, अब ये देखो स्कूल के लइका मन ला घलो ये मालवाहक गाड़ी में लेके जाथे, तब ये स्थिति ना बहुत खतरनाक स्थिति हो सकथे। अब एला रोके ल पड़ही, अउ एखर बर ना सबसे जरूरी ये हे सावधानी अउ जागरूकता। काबर कि बोलथे ना, कोई भी अनहोनी स्थिति ला टालना हे तो सावधान रहना अउ जागरूक रहना बहुत जरूरी हे। त सबसे पहले जागरूकता के शुरुआत ना ये स्कूली लइका मन के माता पिता मन ला होना चाहिए। ओमन ला खुद समझना चाहिए कि थोड़ा बहुत पैसा बचाए के चक्कर में हमन अपन लइका मन के जीवन संग नहीं खेलन कहिके, ये ओखर मन में धारणा बनना चाहिए, ओमन ला सोचना चाहिए। दूसरा, स्कूल के जो स्टाफ हे, वो प्रबंधन हे, वो मन ला सोचना चाहिए कि ओखर मन बर सबसे ज़्यादा महत्वपूर्ण स्कूल के लइका मन के जान के सुरक्षा ही चाहिए। भले दू पैसा महंगा पड़ जाए, लेकिन थोड़ा अच्छा ढंग के व्यवस्था में जाबो, मालवाहक गाड़ी में नहीं जान कहिके। तीसरइया बात ये हे कि एकर बावजूद अगर कहीं अइसने मालवाहक गाड़ी में स्कूली लइका मन ला या लोगन मन अगर अइसने जावत हे, त वो गाड़ी के खिलाफ में ना कड़ा कार्रवाई करे जाए, जेकर से गाड़ी मालिक मन ना चेत जाए कि भैया, हमन अइसने मालवाहक गाड़ी में सिर्फ माल ढोबो भैया, अउ लोगन मन ला नहीं ढोवन। भले चाहे आदमी ना 500-1000 रुपये ऊपर रह दे, वो चक्कर में ना हम अपन लंबा जुर्माना नहीं झेलना चाहन या फिर हमर गाड़ी जब्ती नहीं करवाना चाहन कहिके। अब जब अइसने हो जाही ना स्थिति, सब अपन अपन जिम्मेदार मन अपन अपन भूमिका ल निभाही, त आप मन जान लो कि फिर कभी ना अइसने मालवाहक गाड़ी में जो लोगन मन सवार हो कहीं जावत ना, ओखर ना साथ में कभी भी दुर्घटना होए के हमन ला खबर नहीं मिलही, है नी? हमन ला उसने दर्दनाक या फिर ना एकदम दिल दहला देने वाला जो हादसा है, ओकर बारे में सुने ल नहीं मिलही। बस संगी हो, आज के वीडियो में अतकेच। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।